एकर बाल के कारण ये बहुत फेमस है मुंबई में। और ये देख, टूरी टांकी असन देख ले यार, ये कैसे मार रहे थे। बाल पट्टा लगाए, ये दिला मैं ना, काय मोर बाल थोड़ा छोटे है, तो दिखा दे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करथों आप मन सब झन बने बने होहू, अउ आप जम्मो झन ला हमर साहू जी के बर्थडे के पार्टी एंजॉय करबो हमन हा। तो आप सब्बो झन देखो मोर यूट्यूब चैनल सतीश ध्रुव मा, स्वागत करथों। अउ आप सब ला नवा साल के हार्दिक बधाई अउ बहुत बहुत स्वागत। त अभी चलत हे पार्टी के तैयारी, डेकोरेशन करत संगवारी मन ह, शुरुआत हो चुके हे, देख सकथो आप मन ह। अउ बहुत ही एंजॉय करबो आज, 31 दिसंबर हरे, अउ साथ ही साथ हमर साहू जी के बर्थडे हरे, त आज बर्थडे सेलिब्रेट करबो अउ बहुत मस्ती करबो। तो आप मन लगे रहो वीडियो में, फिर दिखाता हूँ। अभी सरप्राइज है साहू जी के लिए, साहू जी अभी रूम में नहीं है, त डेकोरेशन करके रखबो, मजा लेहू आप मन। चलो वीडियो में बने रहो। सारंगा, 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 सारंगा। सतीश भाई ध्रुव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हैप्पी न्यू ईयर, यो। यो ब्रो। तो साहू जी बर्थडे के अभी यही करबो नहीं का, तैयारी तो चलत है। ओकरे वजह से वो हैप्पी न्यू ईयर घलोक मनाना है। आने साले टूरी टांकी चक्कर ले। पिंटू भाई, ते का कहना चाहत हस साहू के बर्थडे में कुछ? बस डेकोरेशन के ऑर्डर मिले मोला। हाँ। हेड़ावा जी तुम्हारे रूम में। हाँ, आओ। हाँ, तो कतका लेथस ऐसे डेकोरेशन के मतलब? देख देख के रहते हो, डेकोरेशन ऊपर रहते भाई। हाँ, आओ। जब तक तुम सजाल तो ओकर हिसाब से पैसा बनते। हाँ, हाँ। कॉन्टैक्ट नंबर दे सकथस नहीं? कॉन्टैक्ट नंबर है ना मोर, 9137279571। हाँ, देख ले भाई, जे मन ला ऑर्डर करना है सजावटी सामान ला, ते मन ऑर्डर कर सकते हो भाई, सजाए बर आ जाइए। सामान मोर रही तो फिर पगार ज्यादा रही, पैसा हाँ, ज्यादा ये दे रही। पिंटू भाई तो वो कुछ कहने वाला है। ये दे हमर गोलू भाई है, गोलू भाई ते का कहबे जी? वो डॉक्टर थोड़ा शर्मा। आ जाना बैराग, बन जाबो दूनों। खुला ये आगास मा उड़ जाबो दूनों। एकर बाल के कारण ये बहुत फेमस है मुंबई में। अउ ये दे, टूरी टांकी असन देख ले यार, ये कैसे ला मार रहे थे। बाल पट्टा लगाए, ये दिला मैं ना, काय मोर बाल थोड़ा छोटे है, तो दिखा दे, दिखा दे बाल पट्टा ला, पब्लिक ला। ये देख, ये दे। हाँ, ये दे, देख सकते हो। वो वाला टिप कहाँ गया? देख ना, पार्टी लगा गोलू आज, खाए पिए तो नहीं खाए पिए गोलू। भाई, अच्छे करके साहू जी बर्थडे रहता है, इसलिए लांघन में। लांघन का बोल रहे हैं, लांघन में तैयार होन दे। अभी चिकन पार्टी चलने वाला है। चिकन पार्टी है, फुल टाइट व्यवस्था है। हाँ। बियर वियर पीते ते मन पी लिया, मन तो नहीं पिया। हाँ, चल भाई, बाय बाय, आप मन देखाथन अब। हाँ, वीडियो में बने रहा संगवारी। वीडियो में बने रहा संगवारी। बहुत मजा आने वाला है, बहुत इंजॉय करबो आज के। Happy new year. लगातार मेहनत के बाद फाइनली हमर डेकोरेशन पूरा होने वाला है। अउ साहू जी के आए के बहुत ही बेसब्री से इंतजार हे, अउ दोस्त मन के आए के भी। अउ यहाँ एके झन के नहीं, दू झन के बर्थडे होने वाला हे, एक राजू भाई के अउ साहू जी के। त सब्बो दोस्त मन ह अपन अपन तैयारी चलत हे, बलून वलून सब देख सकत हो आप मन। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, तो फाइनली हमर डेकोरेशन पूरा हो चुके हे। अउ देख सकत हो, ये दे साहू जी अउ राजू भाई के डेकोरेशन, ये सब चीज दोस्त मन मिल के करे हवन। अउ मोर साथ जुड़ चुके हे आप मन के खास मेहमान अउ हमर मेहमान साहू जी हा, ये दे आगे बर्थडे बॉय अउ राजू भाई हा। अब बहुत ही एंजॉय करबो आज एकर बर्थडे पार्टी में, तो आप मन एमन ला अच्छा से मया दुलार देवत रहो अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ अच्छा से रहो भाई, ठीक है। अउ आप जम्मो झन ला नवा साल के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। अउ ये देख सकत हो राजू भाई, कैसे लगत आप मन के साहू जी आज बर्थडे मनात हन त? बहुत मस्त बनाए भाई मन ह, अच्छा से डेकोरेशन करे हे, मतलब बहुत अच्छा लगिस देख के, बहुत खुशी मिलिस, सरप्राइज दिस हमर भाई मन ह, एकर लिए धन्यवाद। बहुत बहुत आभार संगवारी मन, अउ ये लायक समझिस कि हमर संगवारी मन ह हमर मन के लिए कहीं कर सके ऐसे कहिके, अउ यही सोच के हमन आज नया साल के उपलक्ष्य में ये संगवारी मन के बर्थडे मनाबो ऐसे करके सोचे हन, अउ सब्बो भाई मन के सपोर्ट के साथ ये सब चीज होवत हे। त संगवारी हो, मया दुलार बनाए रहू अउ वीडियो में बने रहो, फिर दिखाथन बर्थडे पार्टी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sunita, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you. ओहो। Happy birthday to you. आहा। Happy birthday to Sunita. Happy birthday to you. परदेसिया होगे रे राजा, मन ला मिला के आन बोलना होगे। परदेसिया होगे रे राजा, मन ला मिला के आन बोलना होगे। तोला नइ तो छोड़ंव वो रानी, दुए चार दिन मा जरूर आहूं। तोला नइ तो छोड़ंव वो पगली, दुए चार दिन मा लहुट आहूं।